स्वाहा ओम अपनाय स्वाहा ओम व्यानाय स्वाहा ओम उदनाय स्वाहा ओम समानाय स्वाहा ओम ब्राह्मणे स्वाहा. Okay, now this is the sweet I have given means all we have prepared this one by heart and we are giving to this God. This meaning is that, and we are taking 6 times Om Omkara. उत्तरापोषम हस्तप्रक्षालं मुखप्रक्षालं च समर्पयामि. करोदितार्थत चंदनं समर्पयामि. चंदन this one that one. चंदनं समर्पयामि. श्री सिद्धिविनायक नमः. मुखवासार्थे पूगीफलं तांबूलं सुवर्ण निष्करण दक्षिणां समर्पयामि. Sprinkle the water. Sri Siddhi Vinayaka Nama Mantra Pushpam Samarapayami. Now the flowers. Anena Purvaradena Tem Sri Siddhi Vinayaka Priyatam Uttarayana Nirmalyam Visrujita Abhiksham Kuryatam. Om Sahana Bhavatu Sahana Gunatu Saviryam Karvavai Tejasvina Vaditamassuma Vidvishavai. Om Shanti Shanti Shanti. Now I am going to take a Ganpati Adarshesha if anybody knows this. Om Namaste Ganapataye Tameva Kevalam Kartasi Tameva Lakyam Dartasi Tameva Kevalam Hartasi Tameva Sarvam Kalvidam Brahmasi Tam Sakshat Masi Nityam Rutam Vachmi Satyam Vachmi Avatvam Mam Avavaktaram Avashrotaram अवदातारम अवदातारम अवांचान अवशिष्यम अवपश्चातात अवपुरस्तातात अवस्तरातात अवदक्षिणातात अवचोर्वातात अवधरातात सर्वतोमां पाहि पाहि सम्मन्तात. तम वाणमया तम चिन्मया तम आनंदमया तम ब्रह्ममया तम सच्चिदानंददित्योऽसि तम प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि. सर्वं जगतं तत्त्वो जायते सर्वं जगतं त्वत्तिष्ठति सर्वं जगतं त्वयि लय्यमेष्यति सर्वं जगतं त्वयि प्रत्ययति. त्वं भूमिरापो नलो नीलो नभः त्वं चत्वारि वाक्पदानि त्वं गुणत्रयातीता त्वं देहत्रयातीता त्वं कालत्रयातीता त्वं मूलाधारो स्थितो नित्यं त्वं शक्तितात्मका स्वामयुक्तं तं ब्रह्मा तं विष्णुस्तं रुद्रस्तं इंद्रस्तं अग्निस्तं वायुस्तं चंद्रमास्तं ब्रह्मभूयासं गणादिपुरमुच्चार्य वर्णादि तदरन्दं अनुस्वरपरतरा अर्धेन्द्रियस्तं तारेन्दुदं एतत्तमनुस्वरूपं नकारा पूर्वरूपम् अकारो मध्यमरूपम् अनुस्वरगन्धरूपं बिन्दुस्वरूपं नादस्कन्धां सहितासंधि सहि गणेश विद्या गणगुरुचि निच्युत गायत्री चंदा. गणपतिर देवता ओम गणपते नमः. एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात्. एकदन्तं चतुरस्तं पाशं कुचिधरं रदचवर्दचास्ते बिभ्राणं मुषकध्वजं रक्तं लम्बोदरं शूर्पकर्णकं रक्तावासं रक्तगन्धानुलिप्तकं रक्तपुष्पैः सुपूजितं भक्तानुकम्पनं देवं जगत्कारणम् अच्युतम् आविर्भूता च सृष्टे प्रकृते पुरुषात्रम् एवं न्यायन्ति यो नित्यं स योगी योगिनो वरा. नमो रातपतये नमो गणपतये नमः ब्रह्मस्तपतये नमस्तेस्तु लंबोदराय एकदंताय विघ्ननाशिने शिवसुताय श्रीवरदमूर्ते नमो नमः. एतदातर्शिष्ये योदिते स ब्रह्मभूयाय कल्पते स सर्वविघ्नैः बाध्यते स सर्वसुखमेधते स पंचमापात् प्रमुच्यते सायं ध्यानदिवसकृतं पापं नाशयति प्रातः